वॾी दहशत जी अलामत बणिजी बहरहाल हू कोर्ट में आया। न्याणी खे उते पेश कयो वियो। असांजे वकील उते फ़ौरन जॾहिं न्याणी कचहरे में आई त हुनखां इहो पुछियो वियो त बाबा तूं रिंकिल आहीं या फरियाल आहीं, छो जो हुनखे फरियाल बीबी जो नालो इमाम मिठू ऐं भरचुंडी जे पीरनि ॾिनो अथई, असांजी फरियाल बीबी आहे। जंहिं ते हुन कोर्ट जे अंदरि रिंकिल जा वालिदेन में मौजूदु हुआ, राजकुमार, रियाज़ चांडियो साहब, सॼी संगत, सभु दोस्त, क़ौमी कारकुन फ़क़ीर रहमान कलवर, नसरुल्ला कलादी वारा, मीर हसन लाशहरी, खोड़सारा, इहे सभु इन गवाह आहिनि, कोर्ट में मौजूदु आहे। कोर्ट में मौजूदगी में हुन सौ चौहट कई। हुननि खां पुछियो त तूं रिंकिल आहीं या फरियाल आहीं, जंहिं ते हुन फ़ौरन चयो त मां फरियाल न आहियां, मां रिंकिल आहियां ऐं मां पंहिंजे वालिदेन सां वञणु थी चाहियां। उन रिंकिल न्याणी कोर्ट जे अंदरि सौ चौहट कई ऐं स्टेटमेंट ॾिनी। तंहिं हूंदे इन जी इहा स्टेटमेंट ॿुधण सां जज साहिबु चैम्बर में हलियो वियो। हुन चयो त काकड़ी खे दारुल अमान मोकिलियो, बजाए वालिदेन ॾे मोकिलण जे, छो जो सौ चौहट करण खां पोइ कोर्ट खे आइनी तौरु ऐं क़ानूनी तौरु उन न्याणी खे वालिदेन जे हवाले करिणो हो। पर जज ते जीअं त प्रेशर हुयो, जज चैम्बर छॾे चई दफ़ा न्याणी खे दारुल अमान मोकिलियो, वरी ॿियो दफ़ो हिते पेश कंदासीं। कानून जे अॻियां ज़ोर अॻियां ज़ारी। बहरहाल कोर्ट जो फ़ैसिलो, न्याणी दारुल अमान हली वई, रोंदी रड़ंदी, वालिदेन खे सॾु कंदी, हुनखे गेलींदा गाॾी में खणी विया। दारुल अमान पहुती। दारुल अमान खां पोइ जो ॿियो जेको मरहलो थियो हुनखे स्टेटमेंट करण लाइ, त हुन ते तशदुद जा वाज़े निशान हुआ। उतां जी मीडिया गवाह हुआ, घोटकी जी, सिविल सोसाइटी जा नौजवान गवाह आहिनि, मुस्लिम अक़ीदे जा नौजवान बि गवाह आहिनि, इन में कंहिं बि क़िस्म जी का मिलावट कोन्हे। कॉम्प्रेस कारकुन गवाह आहिनि, वालिदेन गवाह आहिनि त न्याणी जे जिस्म ते तशदुद जा निशान हुआ ऐं नशे जे जीअं हालत में हूंदो आहे ईअं हुनखे खणी अची कोर्ट जे कटड़ में पेश कयो वियो। हुन चयो त आउं फरियाल आहियां, हुनखे तशदुद जे ज़ोर ते ऐं इनकशाफ बि थियो कुझु धुरियुनि जे तरफ़ूं त उन सां दारुल अमान में का ज़्यादती बि कई वई, जिनसी ज़्यादती, ऐं उन जेको वीडियो जो मामिलो बि थियो, जंहिंजे करे हुनखे ब्लैकमेल करे ऐं चयो त तोखे हाणे वालिदेन ॾे वञणु न वियो, जेको तोखे फेवर जी स्टेटमेंट ॾियणी पवंदी। बहरहाल उहो मरहलो गुज़रियो। अॼु ताईं असांखे न्याणी वापसि न मिली सघी।